अखन अहाँ सब सुन रहल छी मिथिला म्यूजिक की शानदार प्रस्तुति सीधा कैंपस चौक से। म्यूजिक बाय डीजे उमेश शुकीपुर बाजार। वाला छौरा के ढोरिया पचुमा लेतो की गुलरिया वाला छौरा तोरा ढोरिया पचुमा लेतो बुझले गे। म्यूजिक बाय डीजे उमेश शुकीपुर बाजार। नाटी के नथिया तोहर गे छौरी कैले छाऊ पागल गे सब छौरा के तोहरे पर नजर तोरे पाछौ लागल गे। नाटी के नथिया तोहर गे छौरी कैले छाऊ पागल गे सब छौरा के तोहरे पर नजर तोरे पाछौ लागल गे। कोरा कोरा में धोके उठा लेतो हे गे की गुलरिया वाला छौरा के ढोरिया पचुमा लेतो की गुलरिया वाला छौरा तोरा ढोरिया पचुमा लेतो बुझले गई गोरकी। के दिन सवारी छौरी म्यूजिक बाय डीजे उमेश शुकीपुर बाजार। सिकंदर सुदीप सोनू के तू बन जो न हो कनिया गे आशिक सुमित शंकर तोरा याद करो तो नानी गे। सिकंदर सुदीप सोनू के तू बन जो न हो कनिया गे आशिक सुमित शंकर तोरा याद करो तो नानी गे। गायक प्रमोद तोरा पता लेतो हे गे की गुलरिया वाला छौरा के ढोरिया पचुमा लेतो की गुलरिया वाला छौरा तोरा ढोरिया पचुमा लेतो। नाचैला एले हे टोला में हमारा कोरा में लेतो गे छौरा दू नंबरा आगा से पाछा सटा लेतो हे गे की गुलरिया वाला छौरा के ढोरिया पचुमा लेतो की